अंशु रिकॉर्डिंग स्टूडियो हरनैया वर नेपाल। हसत यादमी के ऊ तो बहरी दिन में रुइले। हसत यादमी के बहरी दिन में रुइले। 2022 में दिलवा टिकट बाली तुर के गईले। 2022 में दिलवा टिकट बाली तुर के गईले। हसत यादमी के बहरी दिन में रुइले। हसत यादमी के तो बहरी दिन में रुइले। 2022 में दिलवा टिकट बाली तुर के गईले। 2022 में दिलवा टिकट बाली तुर के गईले। 2022 में दिलवा ओकादा से कोडत रहनी बहुत प्यार। शादियों करे खाती हम भइनी तैयार। ओकादा से कोडत रहनी बहुत प्यार। शादियों करे खाती हम भइनी तैयार। फूल लेके गईनी पर पूजा करे झाड़ के बिल गईले। फूल लेके गईनी पर पूजा करे झाड़ के बिल गईले। 2022 में दिलवा टिकट बाली तुर के गईले। 2022 में दिलवा टिकट बाली तुर के गईले। 2022 में दिलवा मिलियन लाइक वाला के माने अब हीरो। डम में समोसा कन के बुझता जीरो। मिलियन लाइक वाला के माने अब हीरो। डम में समोसा कन के बुझता जीरो। असलम शांति के ऊ तो कुछ न बतैले। असलम शांति के ऊ तो कुछ न बतैले। 2022 में दिलवा टिकट बाली तुर के गईले। 2022 में दिलवा टिकट